अरे वाह पटेल। सरपंच। अरे हाँ साहब। नमस्कार, नमस्कार। नमस्कार पटेल महोदय, नमस्कार। ज्ञान आ गया रायपुर ले। बस ये दे, आधा घंटा होत हे गा, अभीच अभी पहुंचे हंव भाई। अउ का हाल चाल, जेन काम लेके आप रायपुर गे रहे हो? अरे जेन काम से मोला भेजे रहे हो रायपुर, हाँ, हाँ। अरे वो काम मैं पूर्ण तरीके से कंप्लीट करके आत हंव भाई। चलो धन्यवाद रे भैया, भले कष्ट होइस तो होइस, गलत फेर पंचायत के काम ल निपटा के आए हो। अब कैसे करबे यार, सियान बना हो रे भाई, काम ला सौंपे हो, निपटाय ल तो लगहीच गा। तो चला भीतरी डहन बैठ ना जी। अरे भीतरी डहन बैठे लगहीच यार। बिल्कुल बैठे लागही। अरे कहीं जुगाड़ उगाड़ रखे हो का? अब ते जानते हस भैया, बर्थडे पार्टी का चलथे आजकल। अच्छा, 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 अच्छा। लगथे सियान मन के पार्टी ह बचे हे। बचे हे। लइका मन खा पी के सबो आघू आघू में बैठ गे। खा खा बैठे आघू में। दिखत हे भाई पटेल। हाँ। काबर गांव भर के लइका मन ला देखत हंव। हाँ, हाँ। खा पी के आघू आघू में बैठे हे गा। हाँ, हाँ, हाँ। बात हे पटेल, कैसे? हमर घर के गीता अउ सूरदास तो कोनोच करा नइ दिखत हे गा। अरे, इही बात मैं पूछइया रहेंव भैया। अच्छा। गांव भर के लोग लइका सियान झारो झार आज खाइन हे। हव, हव। फिर ऐसे का कारण हे? आप यहाँ के सियान नहीं आए, लइका मन ला भेज देते हो जी। वाह, कैसे मजाक करथस यार पटेल। हमर यहाँ सरपंचिन अभी बताइस हे मोला, हाँ, हाँ। कि आप ला हमर यहाँ सुबह सुबह आ रहिस ऐसे करके। नेवता दे ल गे रहेंव बर्थडे। बताइस हे, हमर यहाँ छोटे नोनी राखी के बर्थडे कार्यक्रम हे कहिके। हाँ, हाँ, हाँ। त हमर यहाँ के सरपंचिन ह 200 रुपया धरा के आपके यहाँ बर्थडे कार्यक्रम में भेजे हंव कथे। हाँ, हाँ। अउ आप कथो, हमर घर के लइका मन ला आज चली हे कथो यार। अरे लइका मन वाकिफ नहीं आए भैया। अरे तो ये लइका मन कते डहर खेले ल भुला गे होही गा? यही जब मैं पूछना चाहत हूँ जी। अच्छा। सुनत हो सरपंच? हाँ जी। लगथे आपके घर में जो घटना होय, वारदात होय, ओकर बारे में आप ला जानकारी नहीं है। अरे, मोर घर में घटना घटे? ऐसे का घटना घट गे भाई? भैया, आप चल देव पंचायत के काम लेके रायपुर। रायपुर चले गे यार। एक हफ्ता, दो हफ्ता कहा, लगभग एक महीना घलो लग गे जी। महीना भर बीत गे भाई। अउ ए डहर लइका मन के जो नया मम्मी ला हो ना। अरे ला हो, ओकरे जिद में काच करबे यार। अरे यही मम्मी दोनों लइका मार पीट के घर ले निकाल दे। आप ये का बात बोलत हो यार? अरे गांव के सियान होथव प्रमुख, अरे जेन बात आप करत हो, आपके जुबान में शोभा नहीं दे बने। मोला पता रहिस हे, मोर बात में बिल्कुल यकीन नहीं होय कहिके। अरे 1% यकीन नहीं है यार। अरे भैया, वो गांव गांव के सियान मन बैठे जी, कोई हो पूछ सकत हो। अच्छा साहू जी, अरे जेन बात पटेल महोदय बोलत हे, वो बात एकाध कोनो कोई सत्य हे मोर भाई? बिल्कुल सोला आना सत्य हे भैया, ये बात हे। वाह भगवान। हाँ। अरे जीवन में सोचे नहीं हों, अरे मोर घर में कहीं छोटे मोटे घटना घटी कहिके। अउ तुमन गांव के सियान होके मोर कर ऐसे कथो, मोर घर में अरे पहाड़ जैसे घटना घट गे। घट गे भैया। अरे मैं कैसे यकीन करूं यार? अरे कौन सा बात सत्य है और कौन सा बात असत्य है? अरे सब बात के मैं जायजा लूं, तब मोला यकीन होही भाई पटेल। अरे लइका मन कहाँ हे ते पहली खोजे के प्रयास करो जी। बिल्कुल भाई, लइका मन कहाँ हे मोर पहली खोजथों, मोर रुके के समय नहीं है। जय सिया राम भाई, मैं निकलत हों घर। जय सिया राम, जय सिया राम। जय सिया राम। परदेसी घर वापस आया, सावन के झूलों ने मुझको झुलाया। मैं परदेसी घर वापस आया। शांति। अरे सर। आ गे हो गीता के बाबू? अरे, ये जे पहुंचत हंव अभी, अभी। अतिक जल्दी जाते भार मात्र पटेल के ताते तात पोरा जीव खा के आ गे। अरे, त मोरे अगोरा चलत रहिस ना उहाँ वो। आई। काई, काला खोजथस, काला गंवा डरे हो? कैसे एके झन दिखत हव? तब? त लइका मन नी नारे वो? त लइका मन पटेल घर ही, तभी धर के लाहूं का वो? आई। लइका मन ह पटेल घर ही, तब तो धर के लानहूं का वो? हाँ? ये तुम कैसे गोठियात हो सरपंच? मैं बने गोठियात हूँ। त लइका मन नहीं हे पटेल घर? अरे नहीं हे पटेल घर। गीता के बाबू। हाँ? ये तुम का बात करथो गीता के बाबू? लइका मन बार बार मैं समझा के, बार बार मैं कहि के भेजे हंव, देखो रे लइका, बेटी बेटा हो, ये पार रद्दा में जाहू, वो पार रद्दा में तुमन आहू, किसी के साथ में तुमन मत जाहू। कते संगत बनाथे अउ कते संगत बिगाड़ देथे रे लइका हो। लइका के जात तुम काला जानो। अइसे कहि के लइका मन मैं समझा के भेजे हंव गीता के बाबू। यहाँ तक के कहत लागे सरपंच घर के लइका। अच्छा। का 50 रुपया ल धर के जाहू बेटी बेटा हो। हाँ, हाँ। धर ले 500 रुपया। वाह। 300 रुपया पइसा लइका ल धराहू। हाँ, हाँ। 200 रुपया बाँचही, दोनों भाई बहिनी बाँट लेहू। कहीं खई खजाना खाहू, अइसे कहिके लइका मन में कहिके भेजे हँव। अउ तुम कथो पटेल के लइका मन नहीं हे। ये बात सोचे के नहीं के बात हे। वाह रे नारी, आज तोर ऊपर कितना बड़े विश्वास करे रहेंव मैं ना। आज तोला घर के सती सावित्री, सती अनसुईया, लक्ष्मी समझे रहेंव रे नारी, सोचे नहीं रहेंव आज तैं इतना बड़े धोखाबाज निकलबे कहिके। देखे थे दाई दीदी हो, आज अपन रूप ला कइसे बदलत हे गिरगिट के तरह तेला। जब पटेल घर में लइका मन ला लागे हों, तब का कथे, 200 रुपया धरा के लइका मन ला बर्थडे भेजे हों कथे। अब पटेल घरे आके पूछथों त का कथे, 500 रुपया धरा के लइका मन ला बर्थडे भेजे हों कहाथे। अइसे महसूस होथे कि दाल में काला अउ बरी में मसाला लगाथे। वो शांति। हाँ, सिया। सुनत हस? का होगे? आज पटेल महोदय का बोले हे मोला? आई। जीवन में सोचे नहीं हों, अइसे शब्द करे हे मोर से। गीता के बाबू, एकरे बर तो मैं तुला बार बार के, बार बार मैं समझाएँव गीता के बाबू, ये समय अच्छा नहीं हे पटेल बाबू घर जाए के। काबर? कई झन पिए खाए रहिथे। अब पटेल बाबू घलो पियइया खवइया नो हे जादा, मेहमान के चिलचिल में होही अइसे करके तुहू मन कुछु बोले हो, उल्टा सीधा में तुमला कहीं बोल दिस होही गीता के बाबू, पर पटेल बाबू दूसर मन जइसे नहीं हे। मैं जानत हों हमर घर रोज के बइठे बर आवत हे तेला गीता के बाबू, पर पटेल बाबू अइसे तुमला बोल का दिस सिया? सुनत हस का बोले हे तेला? हाँ। अरे जेन गीता अउ सूरदास के अभी जो नया माला हो। मोला कहत रहिसे? आप ला कहिस हे, आज विही गीता अउ सूरदास के विही ओकर नवा माहा दोनों लइका ला घर ले मार पीट के बाहर निकाल दे। गीता के बाबू, पटेल बाबू तुँहर कर अइसने कहिस हे? अइसने बोले हे मोर। अब पटेल बाबू के बात ला ते मान गेस, त पटेल बाबू के कहना म ते आ गेस मोर राजा। पर ये अपन लक्ष्मी जइसे नारी ऊपर तोला विश्वास नहीं हे मोर जोड़ी। अरे तोर प्रति विश्वास के बात करथस वो। अरे तोर प्रति, अरे मोला 101% विश्वास हे। गीता के बाबू, हाँ। पटेल बाबू के बात ला ते समझ नहीं सके सियान। अइसे का बात ला नहीं समझेंव मैं? बचपना के तो संगवारी उठत बइठत तुँहर देहा दे दिन हा पहा गे गीता के बाबू, लेकिन पटेल बाबू के बात ला ते परख सकेस, न पटेल बाबू के बात ला ते जान सकेस सियान। अइसे का बात ला नहीं जानत हों? पटेल बाबू के बात ला मैं जान रहेंव अउ समझ गेंव गीता के बाबू। अच्छा। जब ले तुमन सरपंच बने हो ना, तब ले पटेल बाबू के ये घर में आना अउ जाना बढ़ गे हे गीता के बाबू। संझा आथे त बिहनिया जाथे, बिहनिया आवत हे त संझा जावत हवे गीता के बाबू। हमर घर के आवक ला देखत हवे, हमर घर के संपत्ति ला देखत हवे, हमर जुग जोड़ी के सुख शांति देखत हवे, हमर घर के परिवार ला देखत हे ना, पटेल बाबू के आँखी ह पट पट ले फूटत हे वो। वाह रे नारी, अरे तोला ढंग से आए, ये घर में 5 महीना होय ल नहीं जात हे, अउ आज तोला पटेल के बारे में इतना ज्यादा जानकारी होगे बा? ये ते गीता के बाबू, हम तो वो नारी अन गीता के बाबू, उड़त पंछी के पाँख ला गिन के तोर कदम में रख देबो गीता के बाबू। हम तो रस्ता रेंगत रेंगत कोन आदमी कइसे हे अउ कोन आदमी कइसे नहीं हे, ओकर शकल देख के बता देबो। वाह रे कलयुग के ज्ञानी नारी, आज अपन आप ला इतना बड़े ज्ञानी समझत हस कि आदमी के शकल देख के पहचान करे ल जात हस। हाँ। आज सोचे नहीं रहेंव, आज ते मोर करा इतना बड़े झूठ बोले ल जाबे कहिके। सही सही बता। अरे पटेल महोदय बोलत हे, अरे वो बात सत्य हे कि ते बोलत हस वो बात कि तुँहर दोनों के बीच में एकर में का सपना देखत हों। गीता के बाबू। हाँ? का करों, बात रहे, कहीं बात दिल में लग जाथे ना, कोनो बोल देथे उटपुटार रटपट ना, वो बात बिल्कुल दिल में लग जाथे गीता के बाबू। घेरी बेरी उही बात ह तोर मन में आवत हे पटेल बाबू के, उही घेरी बेरी उही बात ह तोर दिल से निकलत हे सियान। लगथे गीता के बाबू तुम खड़े खड़े सपना देखत हो। वाह रे नारी, आहो ततिक बेर के लइका लइका पूछत हों, लइका के बारे में एक शब्द नहीं, अउ एकरा ते ह मोला खड़े खड़े सपना देखाय ल जात हस। सही सही बता, मोर दोनों लइका कहाँ हे, घुटवा रे नारी। लइका कहाँ हे, पहिली बता। कइसे तोर भांटो नंगते हे, पीड़ा हे काका पटेल का? मर्रट ले टूटत हे एकर हाथ हा। तोला का होगे तेकर बर मारा कोवा झर्रा कस मार झर्रात हस ओ। अरे जेन पटेल महोदय, गांव के प्रथम नागरिक कहलाथे, जेकर से बचपन के उठत बैठत, खेलत कूदत, गांव के नौकरानी करत हमर पूरा दिन बइठे ल जात हे रे, अउ ते मोला ओकर प्रति भड़का ले जाथस ना। गीता के बाबू, जब ले आए हस तब ले एके मन बनाए बइठे हवस गीता के बाबू। एक बार का अपन के बाई ल, अपन के पत्नी ल पूछ के देखत हस का बने हवस का नहीं हे कहिके। आए हस तब के चिल्लात हस ते हा, हा लइका, हा लइका, हा लइका। लइको मन के कबे ठेका ले। वाह रे ठेकेदारी वाले, जे दिन रायपुर गे हों, वो दिन कतिक समझाय हों तोला। देख शांति, लइका मन माँ के ममता ल नी जाने हे। आज एमन ला अइसे मया दुलार देबे, इतना प्रेम देबे, तो लुगरा कछरा में मोर दोनों लइका ल गठिया के रखबे कहिके। अउ ते कथस मोर दोनों लइका के ठेका ले हों कहिके। गीता के बाबू, लइका मन ला माँ के ममता, माँ के दुलार देथों कि नी देथों, ते मैं जानहूँ कि ते जानबे वो। वइसन मया वाले, वइसन दुलार वाले ह तो एक-एक महीना ल जाके रायपुर मोला नइ खुसरते। अतिक तोर मया पलपलावत हे ते, अभी रायपुर ले आके ते मोला लइका पूछत हस, तोला लइका चाहिए? अरे मोला लइका चाहिए। तोला लइका चाहिए, लइका खोज ले, मोला लइका नहीं चाहिए। अरे आज तो लालचीपना मोला समझ आ गे रे, आज तोला कहाँ लइका चाहिए? तोला चाहिए मोर पइसा कौड़ी, धन दौलत, रुपया महल अटारी चाहिए, लेकिन मोर दोनों लइका नहीं चाहिए तोला। अच्छा याद दिलाएस गीता के बाबू, आज अपन पत्नी के मन के अउ दिल के बात ला ते जान रहेस गीता के बाबू। पति होना तो तोर जइसे गीता के बाबू। लगथे छत्तीसगढ़ के अंचल में प्रथम नंबर गिनती आवे पति के नाम में। अपन पत्नी के मन के अउ दिल के बात जनइया गीता के बाबू। ये घर के रुपया पइसा चाहिए मोला, ये घर के जेवर गहना चाहिए, ये घर के महल अटारी चाहिए, ये घर के ऐशो आराम चाहिए, पर ओ दोनों लइका मोला नहीं चाहिए। अरे नारी, अरे मोर पइसा कौड़ी, धन दौलत, रुपया महल अटारी ला इहाँ चाटत बइठे रहा। मैं जाथों मोर दोनों लइका खोजे ला। जे दिन मोर दोनों लइका मिलिस ना, ओ दिन तोर मजा ला मैं बताहूँ। ते मोर मजा ला कब बताबे? लइका मिली तब बताबे। अरे मिल तो जाय लइका मन, ओ दिन कतिक मेकअप चढ़ा तोर सकल में, सब उतार के मढ़ाहूँ। समय बताही काकर मेकअप उतरथे अउ काकर मेकअप नहीं उतरे ते। अरे समय तोला बताही, मिल तो जाय मोर लइका मन, ओ दिन तोला गोदा गोदा काट के फेंकहूँ। बड़ा गोदा गोदा कटइया बने हवस वा। महूँ बाप के बेटी महूँ देखथों ये घर में खड़े खड़े। सूपा भर करेजा होना चाहिए गोदा गोदा काटे बर। अरे रहे रहा तोर जगह म तोर बाप के बेटे, मिल तो जाय मोर लइका मन, ओ दिन तोर मजा ला मैं बताहूँ। मर जा वइसा लइका। गुरगुरहा थोथनहा बानी के लइका मन के खातिर मोला मारत हे गुरगुरहा। अरे मिल तो जाय, तब तो बताथों रे मजा ला। अरे जा ना। वाह भगवान, आज ये मोर छोटे छोटे लइका मन आज कहाँ दर दर भटकत होही परमात्मा, आज कहाँ जाओं, कहाँ जाके ये मोर छोटे छोटे लइका मन ला खोजों भगवान। आज कते गली, कते पारा, कते मोहल्ला में जाओं मैं परमात्मा। वाह गीता सूरदास, आज ये तुहर बाबूजी पुकार करत हे मोर लइका हो। आज ये तुहर बाबूजी के पुकार ला सुन के दौड़े चले आओ गीता सूरदास। आज मैं का करूं, कहाँ जाओं, कहाँ खोजों ये मोर लइका मन ला परमात्मा। कते मंदिर, कते मस्जिद में जाके देखों, बचपन से अइसे संस्कार दे हों मोर लइका मन ला। अरे एक वक्त के खाना छूट जाय रे लइका हो, माँ के पूजा अर्चना मत छोड़ना। हो सकथे मोर छोटे छोटे लइका मन कोनो मंदिर, मस्जिद, कोनो गुरुद्वारा में अरे जाके बइठे होही, जाके देखना चाहिए कि वो लइका मन गिस ते गिस कहाँ भगवान। एक आह निकलती है, न दर्द ठहरता है, जाते जाते मुझको आवाज तो दी होगी। चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन संदेश, कहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए। माँ, हो माँ। माँ, ओ माँ। कितनी रुलाती है, मुझको सताती है, कितनी रुलाती है, मुझको सताती है। जब जब मुझको याद तुम्हारी आती है, माँ आती है। जब जब मुझको याद तुम्हारी आती है, माँ आती है। पास बुलाती है, मुझको रुलाती है, पास बुलाती है, मुझको रुलाती है। जब जब मुझको याद तुम्हारी आती है, माँ आती है। जब जब मुझको याद तुम्हारी आती है, माँ आती है। वाह भगवान, आज ये मोर लइका मन ला हर गली, हर पारा, हर मोहल्ला ला खोज डारेंव भगवान, लेकिन कहाँचो दिखाई नहीं देथे परमात्मा। आज ये ले मोर लइका मन कहाँ दर दर भटकत होही। आज कहाँ जाओं, कहाँ जाके ये मोर छोटे छोटे लइका ला खोजों भगवान। आज हर घर, हर मंदिर मस्जिद, हर गुरुद्वारा ले देखत हों परमात्मा, लेकिन ये मोर लइका मन नहीं दिखत हे भगवान। गीता, सूरदास, ये तोर बाबूजी के आवाज ला सुन के चले आ लइका हो। आज कहाँ चले गे हो रे? आ जाओ लइका, अब मैं कहाँ जाओं? अरे, ए रास्ता में दू झन लइका बइठे हे, लगथे मोरे गीता सूरदास कस लगत हे। बेटी गीता, बाबूजी। सूरदास, बाबूजी। सूरदास, गीता, गीता। वाह गीता सूरदास, आज ये बीच सड़क में बइठ के अइसे का करत हो गीता सूरदास? बाबूजी। बेटी। ते हमला छोड़ के कहाँ चले गे रहे बाबूजी? अरे कहाँ जाओं बेटी, पंचायत के काम लेके मैं रायपुर चले गे रहेंव गीता। वाह बाबूजी, ते तो गांव के काम से रायपुर चले गेस बाबूजी। हाँ बेटी। हम तोला का बात ला बतान बाबूजी? अइसे का बात होगे गीता? बाबूजी, हाँ। ते हमर मन म माँ लाहत नहीं बाबूजी। हाँ। आज वो माँ हमला घर ले मार पीट के बाहर निकाल। वाह रे हत्यारी दुष्ट, आज मोर छोटे छोटे लइका ला आज ओकरे घर ले, अरे मार पीट के बाहर निकाल दे रे हत्यारी। बाबूजी, आज तक होगे बाबूजी, हम 1 रुपया सिक्का ला नहीं उछाए। अरे हाथ तक नहीं लगाओ बेटी। हमला कहीं के जरूरत रहिथे, हम तुमला मांग लेथन। सही बात बोलत हस गीता। बाबूजी, हाँ। आज वो माँ हमला 50,000 में चोरी कर जाओ। अरे दुष्टिन पापने, आज ये मोर छोटे छोटे लइका मन बचपन से लेकर आज तक होगे, 1 रुपया सिक्का ला हाथ नहीं लगाइस। अउ आज तैं रे हत्यारी, ये मोर लइका मन ला 50-50 रुपया चोरी के इल्जाम में डाल दे रे हत्यारी। लेकिन कोई बात नहीं कि आज मोर साथ घर चलो। अरे कौन सा बात सत्य, मैं पता लगा के देखहूँ। नहीं बाबूजी, हाँ। हम वो घर में जा नहीं सकन बाबूजी। अरे काबर वापस नहीं जाहू भाई? बाबूजी, हाँ। हमला वो माँ अइसे वचन में डाले हे बाबूजी। अइसे का वचन में डाले हे हत्यारी? हाँ। अरे जाओ रे दुष्टिन दुष्टा हो, ए घर ले निकल जाओ। अगर ए घर में दोबारा वापस आहू, तो तुम्हारे मरे हुए माँ के मांस लगा। अरे बाप रे, हत्यारी दुष्ट। आज ये मोर छोटे छोटे लइका ला इतना बड़े पाप में डाल देस रे दुष्ट। अरे तोर जइसे नारी ला तो, अरे नारी कहे में शरम आथे रे हत्यारिन। तोला तो चुल्लू भर पानी में डूब मर जाना चाहिए। आज ये मोर छोटे छोटे लइका मन बचपन से लेकर आज तक माँ के ममता ला नइ जानिस रे। अपन माँ के शकल तक ला नइ देखिस हे लइका मन ला। उंकर मरे हुए माँ के मांस ला खवा दे रहे। लेकिन कोई बात नहीं पिता सूरदास, आज वो नारी तुम्हार ऊपर इतना बड़े कलंक लगा हे। आज मोर साथ घर चलो। अरे कौन सा बात सत्य है, मैं पता लगा के देखूं पिता सूरदास। बाबूजी। हाँ बेटा। आज बहिनी के भक्ति से बाबूजी, हाँ जी। माँ शेरा वाली प्रसन्न है बाबूजी। अच्छा बेटा। बाबूजी, हाँ। माँ शेरा वाली के आशीर्वाद से आज तो अंधवा बेटा ये दुनिया ला अउ आप ला देख सकत हे बाबूजी। वाह बेटा, देखे का कहे तुमन? बाबूजी, आज ते हमर बर माँ नी लाबे, हम स्कूल जाना त्याग देबो, खाना पीना त्याग देबो। अरे इतना बड़े कसम खिलाए मोला, ये आज तुहर बर माँ लाए, का हाल करके रखिस, घर ले मार पीट के बाहर निकाल दिस। अरे तुहर तन में कपड़ा तक ले नहीं छोड़िस हत्यारिन हा। अरे बचपन से अइसे संस्कार दे हों रे, एक वक्त के खाना छूट जाए मोर लइका हो, लेकिन माँ के पूजा अर्चना जीवन भर मत छोड़ना। देख, आज ये माता रानी के लीला ला देख, आज एकर कृपा ला देख बेटा, आज ये माता रानी के कृपा से आज तोर दोनों नैन वापस आ गए। आज माता रानी के कृपा से आज ये पूरा संसार ला अउ हमला देख सकत हस बेटा। बाबूजी। चलो रे, अरे मोर साथ घर चलो। कौन सा बात सत्य है, मैं पता लगा के देखूं। ओकर से पहले अरे माता रानी के पूजा अर्चना कर ली बेटा सूरदास। हाँ बाबूजी। तब घर तरफ जाबो। चलो गीता सूरदास, पहली माता रानी के पूजा अर्चना कर ली। चलो गीता। तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार, तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार, तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार। कर ले भजन मैया करही बेड़ा पार, कर ले भजन मैया करही बेड़ा पार। तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार, तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार। कर ले भजन मैया करही बेड़ा पार, कर ले भजन मैया करही बेड़ा पार। ए जिंदगी के रे भैया, नइ हे कोनो भरोसा, पल भर मैया ल भज ले, मुक्ति मिलही तोला। तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव